મુસ્લિમોને અનામત મળવી જ જોઈએ ત્રીજા તબક્કામાં મતદાન વચ્ચે લાલુ યાદવનું મોટું નિવેદન લાલુ યાદવે વધુમાં કહ્યું કે ખુબ સારું મતદાન થઈ રહ્યું છે દરેક જગ્યાએ મોટી મોટી લાઈનો છે તમામ મતદાન અમારી તરફેણમાં છે ભાજપના લોકો ભડક્યા છે કારણ કે તેઓ ડરી ગયા છે ભાજપના લોકો ડરી ગયા છે તેઓ માત્ર લોકોને ભડકાવી રહ્યા છે ભાજપના લોકો બંધારણ ને ખતમ કરવા માંગે છે ભાજપને જનતા સમજી ગઈ છે મુસ્લિમોને સંપૂર્ણ અનામત મળવી જોઈએ हम लोग सत्तर से ज्यादा भोट पार चार्थ है, चार्थ लगता हो गए तो अब चार सौ चार सौ बोल रहे हैं चलेगा पार हो गए वो सर अमित शाह बिहार आए थे उन्होंने कहा कि पूरे देश में अगर एनडीए की सरकार आई तो लालू जैसा जंगल राज हो जाएगा हाँ जंगल राज हो गया भड़का रहे हैं भड़का रहे हैं डर डर के मारे इतना डर गए हैं खेल भड़का प्रधानमंत्री जब, जब, जब आते तो ये कहते हैं कि लालू जी कांग्रेस आएंगे साथ में तो वो लोग धर्म के आधार पर आरक्षण देंगे और सबका ले ले लेंगे लेंगे ले, संपत्ति आरक्षण ले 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 ले। का पक्षधर है ना वो वो तो संविधान को खत्म करना चाहते हैं लोकतंत्र को खत्म करना चाहते हैं ये इस बात को जनता के जहन में सारी बात आ गई है इस तरह का बात बता मुसलमानों को हमको आरक्षण दे रहे हैं ओबीसी का लेकर मुसलमानों को ले रिजर्वेशन रिजर्वेशन तो मिलना चाहिए मुसलमानों को